प्रभु যীशु के नाम से सबके জয় মসীহ। আজ একটা নতুন বিষয় লেকে আমি তোদের সামনে আলিহি। বিষয়টা হলে আমি ঈশ্বৰৰ কি হওঁ, আমি ঈশ্বরকে কি লাগি, এই বিষয়টাকে আজ আমি মনন করব। उत्पत्ति 1 अध्याय 26 वचन में लिखा है, आओ हम मनुष्य को अपने स्वरूप और समानता में बनाएं। ईश्वरे हमनी के अपन स्वरूप और समानता में बना ले। परमेश्वर सब सृष्टि करले, लास्ट में अंतिम में प्रभु যিশুয়ে আদমি কে সৃষ্টি করলে। আর ওই সৃষ্টিটাকে যদি আপনি ভাল সে দেখব, তো ওটা আদমি নহয়, মানুষ নহয়, প্রভু যিশুকে ঘর লাগে। हमनी प्रभु यीशु के घर लगी। जैसन प्रकाशित प्रेरितों के काम 17 अध्याय 24 वचन में लिखा है, वहाँ लिखा है जे स्वर्ग, पृथ्वी, समुद्र और ओकर में जो कुछ है, सबके बनाने वाला परमेश्वर मानुष के बनाल घर में उ नाय थकेला। तो ओकर घर की लगे? ओकर घर हमनी लगी। मानुष जाति परमेश्वर के घर लगे। और परमेश्वरे वाक्य अनुसारे हमनी के बताले है, पहला कुरंथी अध्ययन 3 वचन 16 और 17, वहाँ लिखा है जे क्या तू नहीं जानते हो, तू परमेश्वर का मंदिर है और उसमें परमेश्वर का आत्मा निवास करता है। कि তুই নাই জানিহি যে আমি তুই हमर मंदिर लगी और हम तोर में निवास करीला, बोल के परमेश्वर वो जगह में बता ले, वो वाक्य में बता ले। तो वो वाक्यটা से हमने जाने पाई जे हमদের शरीर परमेश्वर के मंदिर लगे और हुआ केवल परमेश्वर के आत्मा ही निवास करेला। हमদের हृदय में परमेश्वर के आत्मा निवास करेला, तार माने हमनी परमेश्वर के घर लगी। কিন্তু हमनी নিজে দেখা হব যে हमनी ঈশ্বर के घर लगी, तो हमनी घर রকম হীন নাকি। हमनी के भीतर में যদি व्यभिचार, गंदे काम, लूचपन, मूर्ति पूजा, कुदृष्टि, निंदा, अभिमान, मूर्खता, झूठ, दलाल, ठगबाज, गाली गबाज, बयामात हमनी के हृदय से यदि हमनी से निकलते, मुख से निकलते, तो हमनी तो परमेश्वर के घर बने के नहीं पारबो। कारण परमेश्वर पवित्र है और परमेश्वर কখনো भी নাই চাহেলা যে ওয়ার ঘরটা অপবিত্র হোক আর ও অপবিত্র জায়গা में কখনো भी নাই থাকতে। গতিকে हमनी আপনকে শুদ্ধ করব। जैसन परमेश्वर बोलले जे जितना भी पाप होवेला, हमদের मन से निकलेला। तो मनটা हमनी के शरीर के भीतरे ही, जैसन कि पूरो मार्कुस के 7 अध्याय में लिखा है, जो मुंह से निकलता है, वही हमें अशुद्ध करता है। तार माने मन से जितना भी बात निकलेला, वही हमनी के अशुद्ध करेला और हमनी के पाप में गिराएला। যেরকম बुरी बुरी विचार, व्यभिचार, चोरी, हत्या, परस्त्री गामन, लोभ, दुष्टता, छल, लुचपन, कुदृष्टि, निंदा, अभिमान, ये सब मनुष्य के मन से निकलेला और हमनी के पाप में गिराएला। तो परमेश्वर पवित्र लगे, किंतु हमनी परमेश्वर के घर लगी और परमेश्वर पवित्र लगे। तो परमेश्वर यदि पवित्र लगे और हमनी परमेश्वर के घर लगे और हमनी যদি ও লেতরাটা যদি हमनी के भीतर में থাকে, तो परमेश्वर কখনো भी नहीं থাকতে। গতিকে हमनी मन से जितना भी बेया चीज है, हमने निकलाबो और परमेश्वर के हमनी के हृदय में निवास करे ले দিব। कारण प्रकाशित वाक्य 3 अध्याय 20 में लिखा है, मैं हृदय के द्वार पर खड़ा खटखटाता हूँ, यदि कोई द्वार खोलेगा तो मैं भीतर आऊँगा। परमेश्वर हमनी के हृदय के द्वार में खटखटाएला जे केहू भी द्वार खोलते तो हम ओकर भीतरे ढुकबो, कारण हमनी ओकर घर लगी। गतिके हमनी जितना भी मन से निकला पाप है, सबके परमेश्वर के हाथ में समर्पण करबो। कारण हमनी निजे से शुद्ध भी होइक नहीं पारबो। नीति वचन 20 अध्याय 9 में लिखा है, कौन कह सकता है कि मैंने अपने पापों से मन से शुद्ध हुआ, पवित्र हुआ हूँ और पापों से शुद्ध हुआ हूँ? কেউ भी বলিব নোৱাৰে যে हम मन से पवित्र हो गेली और पाप से शुद्ध हो गेली। केवल परमेश्वरे हमनी के पाप से शुद्ध। और पवित्र करेक पड़ते। भजन संगीता 51 अध्याय 10 में लिखा है कि हे परमेश्वर, हमें मेरे मन में शुद्ध मन उत्पन्न कर। तार माने परमेश्वरे हमनी के हृदय में शुद्ध मन उत्पन्न करे पड़ते और हमनी के शुद्ध करे पड़ते। और खातिर खुद के दीन करके परमेश्वर के चरण में जाबो तो हमनी के परमेश्वर मन भी शुद्ध करते और हमनी के भीतर में आए के निवास करते। कारण हमनी के शरीरटा परमेश्वर के मंदिर लगे। ओ कारणे हमनी के शरीर के मंदिर के रूप में बनाए के हमनी परमेश्वर से प्रार्थना करबो और परमेश्वर के निजर हृदय में हकाबो। सब कुछ पाप, सब कुछ अपराध परमेश्वर सामने राख के और ओकर से क्षमा मांगबो। এই वीडियो के माध्यम से हमें एटाই बताए चाही जे ईश्वर के मंदिर हमनी लगी तो हमनी कखनो भी निजे के लेतरा नहीं करबो, मुख से, मन से और कर्म से। धन्यवाद। जय मसीह।